हमारा कहीं कहनी है कि अजीत एक सवा घंटा गौल तो रघु कम नहीं खे मान ली 1:45 से शुरू कैनी आ 2 बजा दिया पाउनो सोचते हैं जी कि अजीत तो बारे तो रिश्ता में सार लगे लेकिन अभी हम तो कम सार नहीं सार बने अजीत तो रिश्ता में सार लगे लेकिन लोगों कम सार नहीं के जब गाओ तो 1.5 घंटा गाओ कोनो दिक्कत नहीं के नचनिया कहते हमर भैया सुदर्शन के लेले बने ना जाए नचनिया देखो 1-2 दिन खातिर केहू आवे ओकरा के ना बोले जे परमानेंट कलाकार बा रोज संगे को नहीं बा एक दिन 2 दिन बीच देखे तो परमानेंट कलाकार के कुछ बोलबो त अच्छा लगे हां जी अब डोली बेचारी आइल बड़ी प्रतिष्ठा बचावे तो डोली कब कुछ ना बोलो ना वो अलग बात बा ये सब नाजायज हमरा से ना हो सके चिटकुला कहनी है चिटकुला का जवाब दे तुरंत दे हां जी तुरंत दे दूसरा से गौ नहीं होला उनिस भैया तो का जने पाहुन तो यूट्यूब पर गौ नहीं सुनी लेकिन हम ना बता सकिले कोट कचहरी वाला आदमी है हां जी सुनी ले और चाचा से आशीर्वाद भारती जी ले ली ना हो गई अब बैठ जा ही तब मेहनत में बारह अरे जा निकल गइल तनी बैठी कुछ कहत तनी तलरुआ बीच में आके वाह भाई वाह दूसरा से को नहीं होला तो हम बाउल बोले के ना चाहिए ना बाउल बोलबे ना करे नो बाबा लेकिन यहाँ संगे गौ नहीं होई तो हम साफ नीमन बोले के ना चाहिए क्यों नीमन बने के कोशिशो ना करे क्यों पूछी का है अब नीमन बन जाए गौ नहीं रात भर नीमन गा दे सवेरे जे सुन ले बाबू जाई कह कि कल अभियंता रहले हलचल रहले साफ सुथरा गौ नहीं भइल बा तो रौरे के लोग डांटे लगे का करे भैया रौरे के लोग डांटे लगे चुप रह तू जानता रह कि साफ सुथरा गौ नहीं भइल होई लंगरा आइल होई आ सरवा बाऊ ना बोलले होई ऐसन होई न सकेला लोग लंगरा आइल हो के उ सरवा बाऊ ना बोलले होके ऐसन होई न सकेला तो हम कहले कि ना जब हमने के दोनों भाई रही जा एक कुल खानदान के हो के काय खातिर निमन गावे के हमन के तो लोग गाड़ी देते बा कई गो गौनिहार घरी माइक पर देखो तनी कहत रह सकी ई 2-3 गो मर जे से तसलील खत्म होई
कहने के सार पाहुने के मुआ के फेन पड़ल बड़ बड़को बहिन रानी ऐसा मुआवजा तोनी के श्राद्ध गा के तब मुआवजा मत मुआवसन तो तोनी के बहिना विधवा हो जाए अभी तू को पाहुन का जिया दसन लेकिन लय ढेर दिन के गौनी है नीमन गौनी है कवन तो हमरो मन कइला सा सेम टू सेम मारते हम हां नीला करे लोग हाय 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 भारती जी के दोसिया पन छोरा ले ले गौनी है तो मन पड़ल यस के दोसिया पन छोरा ले ले कि सगरी लीला करे ले उहे बातिर ही रे सदा दे सगरी लीला करे ले उहे बातिर ही रे सदा बलम रौनी से कैसे में आई बलम रौनी से समाज सेवी बानी हमनी के भाई बानी गोलू सिंह जी हमरा गोलू भैया हजारों हजार रुपए पुरस्कार देके गई नारायण जी का पद प्रतिष्ठा बना के भगवान राम के वन में जाए करे आ दशरथ जी के लड़के के वियोग में मरे करे हां जी ई पहले ही से लिखित बात रहे लेकिन आइल समैया दोषी के बना कि दोषी के कहीं के बना दे ले दोषी के कहीं के बना दे ले दोषी के कहीं के बना दे ले सगरी लीला करे ले है बकरी रे सगरी लीला करे ले है बकरी
जा जया हो खबर बहुत बड़ मौग हो खबर तो बहुत गान मरा तो तार तार उमर मार करता जा जा और भाई और अरे वो है करे वाले भारती जी रउआ वो सब बात में फेरा मत पड़ नाची रउआ रउआ बुझत तो कि पागल करे ऐसा ने चूची धले वाला सब बिना कहल वो है करे वाले तब भइल महाभारत जान माल दुनिया तब भइल तारा वो है करे वाले बोली अच्छा अच्छा हमरा प्रधान पद के प्रत्याशी हमने के भाई हमने के गोलू भाई के नाम पर भाई पुरस्कार दे के गइल बानी वाह वाह बहुत जल्दी हमने के सपना पूरा होके वाला बा हां जी नारायण जैसा ही बना के रखे अरे वो है करे वाले सब भइल आज हम ही कुछ बोलत नहीं हां और विनय भैया बोलता नहीं अपना मन से बोलता नहीं जा हां उहे बोलवावता कि भाई भाई के लड़ा देलू भाई भाई के लड़ा देलू भाई भाई के लड़ा देलू सगरी लीला करे उहे नील लगा देले सगरी लीला करे उहे नील लगा हमरा न रही मुन्ना भैया के भतीजा बानी अमरजीत जी हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बानी ए लड्डू भैया आई रहले हां चल गइले का लड्डू भैया हां बहुत बहुत स्वागत अब तो चिटकुला रुआ बहुत बाउर कह देने हां प्रसंग भी गौनी है तो प्रसंग तो उचित रहल माली पहले रुआ शुरू कइले बानी